से जेड तक कुल सुनावे के पड़ी, तब भैया तू दोनों के नाम लिखावल जाई। ओके। ए फॉर एप्पल, बी फॉर बड़का एप्पल, सी से छोटका एप्पल, डी से दूधुगो एप्पल, ई से इतना बड़ एप्पल। हाँ, एफ से फूल गए एप्पल। ला जी से घुस गई एप्पल। एच से हमारा एप्पल। आई से इंडियन एप्पल। जैसे जाओ हम नहीं खाएंगे एप्पल। कैसे नहीं खाएंगे एप्पल। एल से लंबा हो गया एप्पल। हाँ, एम से मोटा गई एप्पल। एन से नाजुक एप्पल। ओहो, ओ से ओवर स्मार्ट एप्पल। पी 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 से पेल के खो एप्पल।